ओहो जीव रे बाघवा जीव, तू तो दिले जीत ले का। तू तो सच में यार दिल जीत ले करब ना गुलामी का। हमनी के बाघवा यानी हमनी के पावर स्टार करब ना गुलामी गाना लेके आ गइल बाड़न। पोस्टर देख के ऐसा लागल कि होली में जितना भाई के आ जितना औरत लोग के जितना लड़की लोग के दिल टूटल रहे, पावर स्टार दिल जोड़ दिल। यानी ऐसा कनेक्शन लेके आइल बा भाई, ऐसा गाना करब ना गुलामी। शिल्पी राज में गाना गइले बाड़ी, पावर स्टार के साथ ड्यूट कइले बाड़ी करब ना गुलामी का। करब ना गुलामी आइमे अगर वीडियो के बात कल जाए तो उहे काम कल बाड़ी संजना सिंह। ऐसे से हलाकत कर हमारा लागत कि नया मॉडल बाड़ी, लेकिन पावर स्टार तो उहे नु बा भाई। बाघा कहल बा खिस्सा में कि बाघ कतनो बुढ़ाई त माँ से खाई घास ना खाई। तो ई बाघवा ऐसा गाना लेके आइल बा भाई। एगो बात कह देनी, ई गाना के सब कुछ सच में दिल से बाघवा के सैल्यूट बा। कैसे कि बाघवा ऐसा पोस्टर लेके आइल बा कि हमार दिल जीत ले, हमारे ना हर कोई के दिल जीत ले बा बाघवा। कैसे कि जे निराश रहे कहल बा खिस्सा में न कि बहतू के पानी बहते रहिए थीर के पानी थीरे रहिए बारे बाघवा। एक बात और बता देते नहीं भाई, ई गाना अगर पावर स्टार के जितना कट्टर फैन पावर स्टार हमनी के बाघवा के जितना कट्टर फैन होब तो कमेंट के माध्यम से बतैब कि के कहाँ से देखता ई वीडियो। हमारे रिव्यू को के देखल केकरा अच्छा लागल चाहे बाउर लागो, कमेंट में जरूर बताई। बाघवा एक बार लिखे कोई का लिखे कोई बाघवा एक बार कमेंट में जरूर लिखे कोई कैसे कि बाघवा हमनी के गाना लेके आइल बा करब ना गुलामी। भाई पोस्टर देख के सच में कहते आज नु बहुत खुश बने। होली में इतना निराश हमनी के बाघवा कह दिले रहे, लेकिन थोड़ा का बात रहे फैमिली मैटर के इशू के लेके बाघवा हमनी के यानी हमनी के शेर हमनी के जिगर का टुकड़ा गाना ना लेके आवत रहे भाई। लेकिन एक बात बता देनी, बाघवा के दुलार प्यार ऐसन आ गाना जब भाई आवेला नु तो सच में कहते माथा जौन बा सनक जाला। काहे माथा सनक जाला कि गाना कैसन एंट्री होला न आ देरी से जब करेला बाघवा जब आई लास्ट में न तब बुझाए नहीं बदरी फाट जाला, पूरा का बदरी फाट जाला। ऐसा फाटेला बदरी अब मार्केट में कोई टिके पूरा इंडिया में यानी नंबर 1 पर ट्रेंड में लावे के बा, पूरा म्यूजिक में ट्रेंड में लावे के बा यह बाघवा के। कैसे कि बाघवा बहुत दिन से डिस्टर्ब रहे फैमिली मैटर से, तो हम फैमिली मैटर में का बोलब। लेकिन एक बात बोल देता नहीं, सब कोई कमेंट में लिखे